नमस्कार, जय जगन्नाथ। आसंतु आरंभ करिबा आजिर एही सुंदर भिडियोटी श्री जगन्नाथଙ୍କ महाप्रसाद। जगन्नाथ मंदिर रे जगन्नाथ बलभद्र और सुभद्राଙ୍କ पाखरे विभिन्न प्रकार अन्न व्यंजन भोग होई सारी विमलाଙ୍କ निकटरे समर्पण करा जिबा परे ताहाकु महाप्रसाद बा अभड़ा कुहाଯାଏ। अभड़ा माने जोउटा बढ़ा न होई गोटिए कुड़ुआरे ठाकुर मानंकु अर्पण करा जाउथाए ताहाकु अभड़ा कुहाଯାଇଥାଏ। अभड़ा निर्माल्य कैवल्य नामरे मध्य जणा। कैवल्य ओ अभड़ा मध्यरे पार्थक्य हेउछि कैवल्यकु दुई आंगुठीरे अर्थात कणिकाए खाइबाकु हुए, किंतु अभड़ा मन मुताबक पेट पूरा खिया जाइଥାଏ। श्रीमंदिर भितरे थिबा गंगा और जमुना नामक दुईटी कूअर जलरे अभड़ा रंधा जाए। ऐतिहासिक मत अनुसारे जजाति केसरी श्रीमंदिररे अन्न महाप्रसाद आरंभ करिथिले। पुरी जगन्नाथ मंदिररे ठाकुरंकु भोग लगा जिबा परे एहा क्षेत्राधीश्वरी मा विमलांकु लागि हेबा परे महाप्रसाद हुए ओ आनंद बजाररे एहाकु भक्तमानंक निमंते बिक्री करा जाइଥାଏ। जगन्नाथଙ୍କ भोग दुई भागरे विभक्त, शंखुड़ी भोग और निशंखुड़ी भोग। सुखिला भोग शंखुड़ी भोग मंदिर मध्यरे प्रस्तुत करा जाउथिबा बेले निशंखुड़ी भोग मंदिर बाहारे प्रस्तुत होइଥାଏ। सुखिला भोग बा शीतल भोग बड़ देउलरे रथ उपरे और श्रीगुंडीचा मंदिर हुए, हेले शंखुड़ी भोग केवल रथ उपरकु छाड़ी बड़ देउल और श्रीगुंडीचा मंदिररे होउछि। आसंतु जानिबा महाप्रसादर महत्व। अनेक धर्मशास्त्र और पुराणरे श्रीक्षेत्रर महाप्रसाद विषय उल्लेख रहिछि। एगुड़िक मध्यरु ब्रह्म वैवर्त पुराण, वायु पुराण, नीलाद्रि महोदय, सूत संहिता और चतुर्वर्ग योगीश्वर ग्रंथ गुड़िक अंतर्भुक्त। ब्रह्म वैवर्त पुराण अनुसारे जगन्नाथंकर नैवेद्य महापाप नाश करे। लोक एहाकु भक्षण कले कोटी कपिला गाई दान करिबार फल लाभ करे। वायु पुराण अनुसारे जगन्नाथंकर प्रसाद सुखी जाइथिले, बासी होइथिले एवं दूर देशकु निया जाइथिले अथवा दुष्ट लोक ताकु छुईथिले मध्य तार पवित्रता नष्ट हुए नाही, ताहा समस्तंकर पाप नाश करे। चतुर्वर्ग योगीश्वर अनुसारे जगन्नाथंक प्रसाद सेवन कले सबु पाप कांदी उठंती, बारंबार दीर्घश्वास त्याग करंती ओ हाहाकार करी दूरकु पଳାନ୍ତି। सूत संहिता अनुसारे जगन्नाथ कहुछंती, हे विप्रमाने जे मोर अन्न भक्षण करे से समस्त यज्ञ तप व्रत तीर्थयात्रा और पुण्यकर्म मान करिछि बोली मने कराଯାଏ। नीलाद्रि महोदय अनुसारे 1,000 अश्वमेध और 100 राजस्व यज्ञ और तदनुष्ठित उपवासरु जेउ फल मिले जगन्नाथंकर प्रसाद सेवन द्वारा मनुष्य पृथ्वीरे सेई फल लाभ करे। महाप्रसाद कहिले श्रीमंदिररे प्रस्तुत महाप्रभु श्री जगन्नाथंक प्रसादकु बुझाइଥାଏ। एहार सेवन मनुष्यकु मुक्ति प्रदान करिଥାଏ बोली विश्वास रहिछि। एहा मानव शरीरर कौनसी क्षति करि नथाए। महाप्रसादर रंधन शैलीकु दृष्टि देले जानी हुए। महाप्रसाद संपूर्ण बांफ द्वारा प्रस्तुत होइଥାଏ। रंधन कार्य व्यवहृत परिबारु चोपा छड़ा जाई नथाए। महाप्रसाद प्रस्तुतरे घिया व्यतीत अन्य कौनसी तेल, गरम मसला, पोस्तक और उत्तेजक द्रव्य व्यवहार निषिद्ध। एथिरे आयुर्वेदर वैशिष्ट्य परिलिखित होइଥାଏ। एहार अलौकिकता संपर्क रे आलोचना कले जना जाए जे जणे व्यक्ति किभଳି महाप्रसाद सेवन करी तांको पेटरे होइथिबा अंतनाली घाकु भल करिथिले। श्री जगन्नाथंक महाप्रसाद केवल माटी पात्र रे रंधन होइଥାଏ। ए दृष्टिरे पाक बा प्रसाद सेवन निमित्त माटी पात्र ही सर्वोत्तम। श्रीमंदिर स्वत्वलिपि अनुसारे कुंभकार
ନିଯୋଗ ମାଟିପାତ୍ର ତିଆରି କରି ମହାପ୍ରସାଦ ପ୍ରସ୍ତୁତି ନିମିତ୍ତ ଶ୍ରୀମନ୍ଦିରକୁ ଯୋଗାଇଥାନ୍ତି। ମହାପ୍ରସାଦ ପ୍ରସ୍ତୁତିରେ କେବଳ ବୈଷ୍ଣବାଗ୍ନି ବ୍ୟବହୃତ ହୋଇଥାଏ ଓ ଦେବୀ ପଦ୍ମାଳୟା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ରନ୍ଧନ କାର୍ଯ୍ୟ ସମାପନ କରିଥାନ୍ତି। ହାଣ୍ଡିଗୁଡ଼ିକ ଚକ୍ରମୁଦ୍ରା ଆକାରରେ ସଜ୍ଜିତ ହୋଇ ପ୍ରସାଦ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଥାଏ। ଏହାଛଡ଼ା ମାଟି ପାତ୍ରରେ ନିମ୍ନରେ ଚକ୍ରମୁଦ୍ରା ମଧ୍ୟ ଅଙ୍କିତ ହୋଇଥାଏ। ମହାପ୍ରସାଦ ପ୍ରସ୍ତୁତିରେ କେବଳ ମାଟି ପାତ୍ର ଉତ୍ତମ ଓ ଗ୍ରହଣୀୟ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ମାଟି ପାତ୍ରରେ ଯେଉଁ ପ୍ରସାଦ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଥାଏ ସେଥିରେ ମାଟି ପାତ୍ରର କ୍ଷୟ ଅଂଶ ପ୍ରସାଦରେ ମିଶିବାର ସୁଯୋଗ ନଥାଏ। ଏତଦ୍ ବ୍ୟତୀତ ମାଟି କୁଡ଼ୁଆରେ କୌଣସି ସମସ୍ୟା ନଥାଏ। ଆୟୁର୍ବେଦୀୟ ମତରେ ମାଟି ପାତ୍ରରେ ରନ୍ଧନ ଅନ୍ନ ବ୍ୟଞ୍ଜନ ସର୍ବଦା ରୁଚିକର ଓ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପାଇଁ ହିତକର। ମହାପ୍ରସାଦ ପ୍ରସ୍ତୁତିରେ ପବିତ୍ର ତଥା ବିଶୁଦ୍ଧ ଜଳର ଆବଶ୍ୟକତା ଅତୀବ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ତେଣୁ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ରୋଷଶାଳା ନିମିତ୍ତ ଉତ୍ତର ଦିଗରେ ଗଙ୍ଗା ଓ ଯମୁନା ନାମକ ଦୁଇଟି କୂଅ ରହିଛି। ଏହି ଜଳ କେବଳ ମହାପ୍ରସାଦ ତିଆରିରେ ବ୍ୟବହୃତ ହୋଇଥାଏ। ଶ୍ରୀଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦର ମହିମା ସମ୍ପର୍କରେ 26 ଗୋଟି ମହାପୁରାଣ, ଉପପୁରାଣ ଓ ତନ୍ତ୍ରଶାସ୍ତ୍ରମାନଙ୍କରେ ସୁବିସ୍ତୃତ ବର୍ଣ୍ଣିତ ହୋଇଛି। ମହାପ୍ରସାଦ ପ୍ରସ୍ତୁତିରେ ତନ୍ତୁଜାତୀୟ ପରିବାକୁ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି, ଯେଉଁଥିରେ ମାନବ ଶରୀର ସୁରକ୍ଷାକୁ ବିଶେଷ ଦୃଷ୍ଟି ଦିଆଯାଇଥାଏ। ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରରେ ଯେଉଁ ବ୍ୟଞ୍ଜନମାନ ପ୍ରସ୍ତୁତ ହୁଏ, ସେଥିରେ ପିଆଜ, ରସୁଣ, ଶୁଖିଲା ଲଙ୍କା, ବିଲାତି ଆଳୁ, ଟମାଟୋ, କୋବି, ବିନ୍, ଝୁଡ଼ଙ୍ଗ, ଲାଉ, ସଜନା ଛୁଇଁ, ଭେଣ୍ଡି, କଲରା, ଛଚିନ୍ଦ୍ରା ଆଦି କେତେକ ପରିବା ବ୍ୟବହାର କରାଯାଏ ନାହିଁ। କୋଶଳା ଶାଗ, ମୂଳା ଶାଗ ଓ ଅଗସ୍ତି ଶାଗ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଶାଗ ମଧ୍ୟ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ ନାହିଁ। ଆଜି ପାଇଁ ଭିଡ଼ିଓଟି ଏତିକି। ପୁଣି ଦେଖାହବ ଆଉ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଭିଡ଼ିଓରେ। ଥ୍ୟାଙ୍କ୍ସ ଫର ୱାଚିଂ।